नमस्कार भाई लोग, यूपी बिहार चैनल में आप लोगन के स्वागत बा। जैसे कि आप सब जाना तानी भोजपुरी से संबंधित कोनो ना कोनो अपडेट आप लोगन के अपने चैनल के माध्यम से डेली बाय डेली अपडेट देते रहते। तो ऐसे ही खबर देखे खातिर हमारे चैनल के आप लोग जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर ली यूपी बिहार। अगर आप लोग यूपी बिहार चैनल के सब्सक्राइब करता नहीं तो भोजपुरी से संबंधित आप लोगन के कोनो ना कोनो अपडेट देखे और सुने के मिली। चलिए वीडियो के दिन ना करिए, आप लोगन के बता दिया आज हम कौन टॉपिक पर बात करे वाला बानी। आप लोगन के बता दी 9 तारीख सुबह 6 बजे वर्ल्ड बाय रिकॉर्ड्स भोजपुरी से एक बहुत बेहतरीन टेलर लॉन्च होके वाला बा। प्रदीप पांडे उर्फ चिंटू पांडे के बहुत बेहतरीन पारिवारिक फिल्म माई बाबूजी के आशीर्वाद। जी हाँ, माई बाबूजी के आशीर्वाद पारिवारिक फिल्म वर्ल्ड बाय रिकॉर्ड्स बजाई काले 6 बजे सुबह लॉन्च होके वाला बा। आप लोग जाएं, ज़्यादा से ज़्यादा टेलर के प्यार द्वारा आशीर्वाद दी। और फिल्म के बारे में जैसे हमके अपडेट मिली वैसे ही आप लोगन के अपने चैनल के माध्यम से जरूर बताएं फिल्म कब तक लॉन्च होके वाला बा, कौन चैनल से लॉन्च होके वाला बा, कब तक का होई ओकरे बारे में सारा अपडेट आप लोगन के अपने चैनल के माध्यम से डेली बाय डेली बताओ रहते। ऐसे ही खबर देखे खातिर हमारे चैनल के जल्दी से सब्सक्राइब करें यूपी बिहार। अगर आप लोग अपने यूपी बिहार चैनल के सब्सक्राइब करत आनी तो आप लोगन के भोजपुरी से लेके फिल्म से लेके गाना से लेके सब कुछ आप लोगन के अपने हमारे चैनल के माध्यम से देखे और सुने के मिली।